तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत करता हूँ मोर सीजी ब्लॉग सतीश ध्रुव मा। तो मैं आ हूँ आज मुंबई के गुरई, घूमे के जगह के नाम हरे भैया। तो आप लोग गरीब बोल पगला। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बहुत ही बेहतरीन जगह हरे यहाँ। और आज मैं घूमे ला आए हूँ और थोड़ा ठीक ठाक दिखत नहीं दिखत है यार। महू अच्छा दिखत है। हाँ, ये मोर दोस्त है गेंदलाल। और एला देखे हो मोर वीडियो में, धोखा वीडियो में बना हो तो मोर दोस्त रहिसे, जेमन मोला सपोर्ट करिसे, सागर भाई अउ गेंदलाल हा। तो संगवारी हो मिलात हूँ, बोट हवे ये जगह, देख सकते हो आप मन हा, ये दे। तो अब हमन जाथन बोट में बैठबो। अब बहुत मजा आही, देखू। भारी खतरनाक मजा आही। हाँ, और गाना टाइप से। हाँ, ताने वाला गाना तो डालहूँ ही। हाँ। अभी नदिया के पानी हा जैसे मिल जाथे सागर मा। वो वाला गाना डालहूँ। अरे, सागर, सागर बोले तो सागर के याद आ गया मोला। हाँ यार, भारी मिस करत हूँ सागर भाई ला। I love you to मोर जान। तो जय जोहार संगवारी मन ला। अउ मोर गेंदलाल भाई ह आज घूमे ला हे ना, अउ मोला घुमात हे, त एक ठो गाना सुनाना हे, ऐसे करके बतात रहिसे, लेकिन मोला भी ज्यादा गाना वाना के नहीं आया यार। आथे, एक नंबर गाना आथे, पगला। नहीं आया, लेकिन थोड़ा से आप मन के मनोरंजन के लिए गाना गा लेबो, ऐसे करके सोचत रहेन। अउ का गाना गाओ, तुही मन बताओ। वो घड़ी के दिन आ गए हैं अब। हाँ। तो आप मन गाना गा सकते हो, देखत बेचारा मन बड़ के होगे ना, देखत। हाँ, नहीं गा, समझत हूँ, लेकिन मैं, हाँ, मोर भाई मन ला पूछना चाहता हूँ कि का गाना गाऊँ? तुरंत चश्मा पड़ा, तुरंत कही रहा। हमन ये वाला बोट में जाबो करके सोचत हन। ये दे अभी। फिर दूसरा बता। कौन सा वाला में जाबो? ये दे एक ठो बोट निकलत हे। अउ बहुत ही बेहतरीन जगह है यार घूमे लायक। ये दे देख सकथो, मस्ती मजाक करबो फुल। जादूगर से तोरे नैना। यही में जाबो ना राजू। तो देख सकथो संगवारी हो, ये दे मोर गांव के लड़का मन ह फोटो शूट करत हे। अउ कैसे लागत दादू, कैसे लागत तुमन ला यहाँ आ होता घूमे बर? अच्छा लगा भैया हम लोग। हाँ, सही में बता ना। भारी मजा आवत है, लेकिन अभी हम मजा करना है। हाँ, अभी आगे बोट में जाबो तब मजा ही मालूम। घूमबो। हाँ। और कूदबो, आदमी मछली पकड़े बर। हाँ। तो हमर राजू भाई बैठ चुके हे दे। हाँ। अउ गेंदलाल घलो बैठ गए हे दे। गोलू घलो के। हाँ। देख के रिसा जाही कोनो। तो संगवारी हो, हमन पहुंच गए अभी पकोड़ा, पकोड़ा। ठीक है, तो अंदर जाबो गार्डन। बहुत भीड़ है, देख सकते हो आप मन, हाँ। बहुत ही अच्छा जगह है यहाँ। तो संगवारी मन आग बैठ गए हैं पहले ले। हाँ। ठीक है। कौन है? कौन मिल गया? गौ। कहाँ? हाँ। दे दे। सब जना फोटो वोटो खिंचवाबो अउ मस्ती करबो। आप मन वीडियो में बने रहो। बेहतरीन जगह लाए हूँ आप मन ला घुमाए बर। चला तो मोले। मछली पालन। कुछ तो बात है इसमें। क्यों भागा सागर? का बर कथे गोवा ला? का बर कथे? एकर मतलब हम जाने बर चाहत हन। तो हमर भाई करिया ला ध्यान रख के, हमर भाई करिया के अभी गाड़ी ला अपना रायपुर में छोड़ के हमर भाई करिया। हम मिलथन नेक्स्ट वीडियो में करिया भाई। ए देख सकते हो संगवारी हो, पकोड़ा, पकोड़ा, पगोड़ा, विश्व सेना, काय काय लिखा है यार, महूँ पढ़े नहीं दे। यही हरे, अउ ये दे अभी मैं अंदर में जात हूँ घूमे बर। चलो। Let's go guys. तो ये हरे हमन के लोकेशन। भाई खाटी यार। तो संगवारी हो, मैं आ गया हूँ पगोड़ा। अब घंटा बाजार जाबो अभी, वो पास हे घंटा। तो ये दे, सब संगवारी मन हाबे, आप मन भी लगे रहो वीडियो में यार, घुमाता हूँ आप मन ला। ठीक है, गल्ला रे यार। हाँ, ठीक है, वीडियो में बने रहो यार। सांस डोरी बांध सांस ले, जिंदगी हाँ। भर के आस ये, संग झन छोड़बे काहीं हो जाए। बहुत ही बेहतरीन जगह है, देख सकते हो आप मन। ये दे। हाँ। अरे हट रहा है, एती घुमाथे। उत्तम ह छइहां म बैठ गए हैं। ये दे। बहुत ही एकदम मस्त लागत हे। हाँ। हाँ। हाँ, ये सोने के लंका हरे यार। बहुत बिकट ऊपर हे रे। मुड़ी टांग के देखत हँव तभो ले नइ दिखत। कहाँ? हाँ। हाँ, वही तो कहत हँव, छत्तीसगढ़िया आदमी हरँव महूँ हा। अबे जी, यहाँ घूमे बर आ गए हँव। जिए खाए बर नहीं गा, घूमे के नाम से। ओ अशोक चक्र, धम्म चक्र, काय काय लिखा है। बेहतरीन गार्डन बनाए हैं संगवारी हो, देख सकते हो आप मन। अरे घंटा। रुक, रुक, रुक। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमर अमित भाटो के पहला रुक, रुक, रुक। कैसे लगे? आप मन ला बताना चाहूँ कि गाना ला हमर अमित भाटो हाँ? करे और एक करे। संगवारी हो, आप मन बर ये नया चैनल बनाए हमर भाटो के नाम है। तो हमेशा आप मन ला ये चैनल में नया नया गीत संगीत मिलते रहे। चैनल ला सब्सक्राइब करते रहो और अगर वीडियो पसंद है, सॉन्ग पसंद है, हमर भाटो के कोशिश पसंद है तो फिर लाइक कर दो और कमेंट करके बताओ कि वीडियो कैसे लगी। और हमेशा मैं बनाए रहूँगा। तो देख सकथो, बहुत ही बेहतरीन जगह हरे संगवारी हो एहा। कैमरा एक नंबर आओ। एती गार्डन है, ये तरफ। तो संगवारी हो, घूम डरेन यार इहाँ ला। अब बिदा लेथव मैं हा। तो आप मन अपन मया दुलार बनाए रहू, अउ नेक्स्ट वीडियो में मिलबो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।